जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर मन ल देखबो विस्तार ले। कांकेर जिला के चरामा क्षेत्र म लगातार रेत के अवैध परिवहन होवत हे। बता दन के रात म चरामा नाका कना रोज रेत ले भरे कई हाईवा खड़े रहिथे। शासन प्रशासन ल जानकारी होय के बाद घलो कार्यवाही नइ करे जावत हे, जेकर ले रेत माफिया मन के हौसला बुलंद होवत हे। रोज रात म महानदी ले हाईवा म भर भर के रेत ल निकालत हे। प्रशासन ह जम्मो रेत खदान ल संझा 6 बजे तक ही चलाय के परमिशन दिए हे, लेकिन रेत माफिया मन ह प्रशासन के नियम के धज्जी उड़ात हे। लेकिन अभी मैं 2-3 दिन जब गया था, तो जैसे माहौल रेत खदान शराब ये सब बंद मिले थे, जैसे आपने बताया, उस पर एक बार फिर कार्रवाई करते हैं। समय सुबह से लेके शाम तक का है और बिना बीट पास के तो किसी भी समय नहीं चल सकते हैं। इसमें खनिज निरीक्षक बीच में जाते हैं और मैंने भी कार्रवाई की है, बहुत सारे हाईवा लोगों को हमने अंदर किया था, तो इसमें हम लोग आगे कार्रवाई करेंगे।